पनिया में चलला ई मुड़िया खाओ जो पानी काटो ए पैसे छुपी मजा धार आइए हेलो लगी सो ही आओ अब आरी पर लागी गई अब देखी अब एगो यही पर ठेकेदार ए बाबा तनी सन कन हो ए मन निमर रहेला नु भूख लाग रही नु तो फिशर लोग हम देखल बनी बरतिया में जाला नु तो सातू पर लूट लगा देलन भूख लाग रही दियर में पड़ जेबो तो आ पेट भर रही नु तो रसगुल्ला छील के चम्मच का ठोर से दिल नहीं खे मन नहीं खे कर एकदम नहीं जब मन में उमंग रहला लड़का होला तो थारी बजा जाला कथी ले खुरपी का चाहे हंसुआ का पेट ले तो कैसन लगल अंग्रेजी बाजा से निकला बिस्मिल्लाह खा का सहनाई से निकला गला आ उहे छिपाई है तरह कबो हाथ से गिर पड़ा तो भले कान के पर्दा फाट तो कहे का मतलब जब मन में उमंग रही नु तो कुछ निकला बाबा भूख रही नु कुछ दू कर खा ले बना भूख लागी नु मर्चो से काट के तिताइयो लेके तो यही तरह एक जानी के उ आई जब संग रहला नु तो गहगडे रहेला आई ना जेगो एजा होखे आ एगो कलकत्ता होखे तो का निकला दू ताला मकान होखे सुनत रह बोल के पटा दसीन मत खराब कर दू ताला मकान होखे आ बरखा के दिन होखे आ खिड़की के लगे खाटी बिछावल होके आ दोनों जब संगे होके तो झटास पड़ला त बुझाला जे इतर गुलाब छिड़कल बा आ नाही तो गुनी जब देही पे पड़ला त बुझाला जे लोहा के गरम पानी हो केला तो एही तरह के जरी कहतन त रिंग दो हम भी में का कहता एक जानी आई लग हन मन लागत नाही नीक न लागे कुसुम रंग सारी अप्रीत करीत भुला गईले एक नारी कहे भरी नैन में बारी तयंग मरोरी के गोरी कहे मन चाहत फोरी दी फेंकी के थारी आयन से मन उतरल दुश्मन यस अरुचत ना छेवकल तरकारी तो चोली के गोली से मारवा दी आकी खोल के झोंकी दी भनसारी अभी रहयाग से भाग जरल सखी असौ से देह फूकल से चिनगारी तो कोयल कूक से हुक बढ़े जतयाल हर करे जब चलत आरी अगावत गीत तीत लगे मन करो तदी गई तिरिया के गारी ई लौड़ा के नातिया के वियोग सुनावत रहता का एगो जरला पर नीमक छिड़कता मन पराई देता मले छावा कलकत्ते काहे ने का करे आवत का हाय तो का कहतारी तो एक जनी सपना देखतारी जी आ गइले पति देव आ गइले आ नींद तो देखतारी ना वो तो ना नींद तो देखतारी के कहतारी कैसे हूं मलिए के कहतारी आर ठीक से देखा हूं निक से देखा हूं हो राम ठीक से देखा हूं आर ठीक से देखा हूं सपनवा न पवनी कि यतने में भोर हो गई ठीक से देखा हूं सपनवा न पवनी कि यतने में भोर हो गई
का देखो तारी सुतल रहनी सखी पल माया गईल मिलल नैन सनैन मन शर्मा गईल है मौका सुतल रहनी सखी पल माया गईल मिलल नैन सनैन मन शर्मा गईल तो का करता रे कि बोलल बतिया लगा के अपना छतिया इरे काहे सब एथि कइले बड़ो सुनल है ने आरे बोलल बतिया लगा के अपना छतिया प्रीतिया सजोर हो गई बोलल बतिया लगा के अपना छतिया प्रीतिया सजोर हो गई अपना छतिया पिया कहार की तोहर में नहीं रहला हमार बोले पतिया लगा के अपना छतिया एक हर हम सा बना बोले पतिया लगा के अपना छतिया तब का कहतारी कि हट हट जन साट गरम लागला तहर मन बाउर हमरा शरम लागला हट हट जन साट गरम लागला तहर मन बाउर हमरा शरम लागला बाकी दू गो तार छुआ जाए अरे देह छुआइल तरुआ गन गनाइल अरे देह छुआइल तरुआ गन गनाइल हमर मनवा विभोर हो गई हमर मनवा फिर कहता सपने में जी भाई इनकर आवत रहे आवत रहे त चिट्ठी देले फालना पानी के हम तनी स्टेशन पर गाड़ी ले लो आई लवना कनती के मोती कैसे बोते बिना खबर के घर कैसे चल रही अकबना का रोना तसलिया बदली गईले अरे हमारा शरीर जी संवर नया न खुलले असगर खोजनी भवन में सजन न मिलल अब खाटी तो देखो तारी पूना देखो तारी हम सपना देखो तो कहा अदना सपना के बाद नया न खुलल असगर खोजनी भवन में अरे सजन न मिलल आना लबुकल गई तेरी घर के भीतरी आरे नाल उखल गई तेरी घर के भीतरी नयनमा में लोर हो गई नाल उखल गई तेरी घर के भीतरी नयनमा में लोर हो गई है नहीं तो उनका ध्यान हो जाए नू हारे हारी गुण गा के जीवन बना ले रे पगला हारे हारी गुण हारी गुण गा के जीवन बना ले रे पगला जो मुख राम नाम नहीं आवा सो मुख ब्रह्मा व्यर्थ बनावा हिंदू होके जना मुंह से राम नाम ना आइल उ जन है जे मुंह कबूर का हो गई हरि के शरण में न गइलो अरे हरि के शरण में न गइलो हरि के शरण में न गइलो और के
साधु बाल गोपाल ने सब छोटे चल जाता रहे टीका फाना कैले गो और तो ऊपर चले उतर कलस की बाबा बड़ा सवेरे कहे जी अबेर का डर अंत में न होखे गोजन अंत में न होखे गोजन पहिले से करना भोजन अपने ना होखे तो ठाकुर जी से लिखवा जीवन बना ले रे पगला ले अब कभी ना कोलमिया से लिख दे हरि गुण गा के ये उधर कॉपी बदल हरि गुण गा के जीवन बना ले रे खतर बानू तो दवाई दिला खन और दुआई ना देला कोह तनी बनइबो चाहे बिगाड़ा हमार का बाकी हम तो कहबे न करो अन्ना राम नाम कहता हो तखन तो होयो उपाय बारी हमनी के साथ एजा पहुंचे खातिर बिहियो कोर्स चलिबो बुरहपुर कोर्स चलिबो हेने बड़ी सवनियो कोर्स चलिबो हेनियो से किनियो सारी बे तो ओजो जाए खातिर अनेको रास्ता बा रामे नाम कहल जरूरी नहीं है आ जोग कोई जरूरी नहीं है एगो और तरीका बा परही तो बस जिन के मन माही तीन कह जग दूर लभ कछु आ परही तो सरिस धर्म नहीं भाई पर पीराय धमन अधिकार बिन रामो कहले बन जाई हो कैसे बनी कैसे बनी ऐसे बनी चलो बाबा ऐसे बनी राम ऐसे बनी आ भजन बिना जिंदगी ये सूरत के मठिया कुल करे पड़े बाबा ऐसे बनी ऐसे बनी ऐसे बनी राम ऐसे बनी ऐसे बनी ऐसे बनी ऐसे बनी राम ऐसे बनी मन कम बचन तो छोड़ दे कुकरम धरया के सेवा करती है कहे धर्म मन कम बचन तो छोड़ दे कुकरम धरया के सेवा करती है कहे धर्म ऐसे बनी ऐसे बनी ऐसे बनी राम ऐसे बनी तुलसीदास के मत के वाल्मीकि के मत के कालिदास के मत के शेक्सपियर बर्नार्ड शॉ कीट्स शैली वर्ड्सवर्थ देश के विद्वान विदेश के विद्वान लोग मानने वाले कैसे हिप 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 हुरे हुरे हिप टेक माइंड इट वर्क इज वर्शिप ईमानदारी के साथ काम करना ही पूजा है आ गरीब के हौसल विटामिन ये सब फायदा करेला खुश रहो
हिप हिप हुर्रा हुर्रा हिप एक माइंड पर कीज वर ऐसा बन ऐसा बनी राम ऐसा बनी भोजन करबो तो जैसे सोना में सुगंध रही तो 10,000 रुपये भरी मिली वो तो गौमुख लाना तब वो भाव के बेचाता और जब गौमुख ही सोना में सुहागा कितना लोग कहला सोना में सुहागा डाल दबो तो गोल जाए सोना में सुगंध बाबा नखिर आन्हर का जानी जी बाहर हो कि भीतर हो आन्हर का जानी जे बाहर हो कि भीतर हो बकीर सुनार चिन्ह जाए जे कौन सोना है कौन भीतर हो आन्हर का ना बुझाई जे बाहर हो कि भीतर हो बाकी सुनार चिन्ह जाए जे कौन सोना है कौन भीतर हो आज जेकरा महकला गौकल में अंतर न जाना थई तू का बताई जे कौन किरासन हो कौन इतर बुझाई हो अब कर है दा एगो कोसे तनी लागो तार से चोने एगो कोसे तनी तोने पर झुक जाता तो छोड़ देनी हो अबे मतलब के ना बक बक बोलेला ओकरा के बकलोल कहल जाला जे बक बक बोलेला नु ओकरा के बकलोल कहल जाला पढ़लो लिखल बुरबक के भकोल कहल जाला जे बक बक बोलेला ओकरा के बकलोल कहल जाला आ पढ़ल लिखल बुरबक के भकोल कहल जाला आयारियो से ना ऊपरों से ना जब दोनों पोल का भीतर भीतर गे ना जाई नु तो ओकरा के गोल कहल जाला आ देखी घमंड से नहीं कहत आ कौन बात ना छपरा जिला के कोन हर देखम नु तू एगो दूसरा ढंग से गाओ तू एगो दूसरा ढंग से गाई तू एगो दूसरा ढंग से गाओ तू एगो दूसरा ढंग से केहू के मिली ना आ हमारा कहे कौन हर लोग सब लोग जी भेंट के नियन गाओता हां टेप मुझे तो सब एक एक गाना गाओता एक के नियम ना जे अगुआ बकर चाहिए कुछ हम रास्ता दूसर करी तो एगो दूसर करे तो हम दूसरे करी का बाबा नून तो उजरे होला बाकी फिटिकिरी ना नून तो उजरे होला बाकी फिटिकिरी ना होई आ मीठ तो बेसी गुरे लगल हो बोले मिश्री ना होई नून तो उजरे होला बाकी फिटिकिरी ना होई आ मीठ तो बेसी गुरे लगला बाकी मिश्री ना होई आ देखो तनी कि सब लोग नकले करे में हैरान बा बुझा त जे का धोग लोग गइते ना होई आए बाबा तो कैसे हो बाबा ई चाचा वाला देखो हो अरे मार से बाबू हाँ एगो गाँव तो हम पहले बाबा बाबू हमारे बाबा ना सबके बाबा बाबू कि करू मन राम नाम धन खेती एक खेती से लाभ बहुत बा उपजत हीरा मोती करू मन राम नाम धन कैसे अरे राम नाम के मन बन बाया पारी राम नाम के मन बन बाया तोरा जुई दया खदो कंदारी तो तेरा खसुआ सोन दोस्त का सुतारी राम हे बबुआ ना खसुआ सोन मन मन बाकारी राम ओ दो बन पाए पारी कहे जम जला तो लोग कहे बड़ा निमन कहता रे सुन भाई आ ना जमेला तो कहे ये कलकत्ता में कहल जे हई गवेला रे का होता
केहू केहू सो रहबो करेला आ केहू तो सराहे केहू दे तबाटगारी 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 केहू कहे ई तो होवे नाव का भिखारी राम नाम का केहू कहे ई तो होवे नाव का भिखारी मन बन पाया ये बबुआ है ना देखा होई देखो आ गल तो बजा दे छोड़ दे बड़ी पता नहीं से बजा जा ले सब हो यह बाजा शिव जी का ब्याह में बजावन लोग तो इन राशन ही ले लागो बजावे आई ए भाई लोग बजावे आई तो झिकटा निकला अब बजावे ना इन तो गर्दन में नगारा में टंगल रहो तो यही बाजा का बजावल उनका बराती में कैसे कैसे बजावल लोग हरा की आजू के ना हो घरी के हो एक जन ठीक हो ऐसा ना बजला ऐसा बजला ऐसा ना बजला ऐसा बजला एक जना कैसे बजाओ तरले मैं तो घर ले लो हां अच्छा बजाई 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 हां एक जना कहली बजा होइसे बजा पूछो हो पंडित जी कैसे होइसे पूछो तार तार ना फूट जाता हो बाबा एक जना कहली बजा होइसे बजला तारा से के कोला पूछे के उहे ते कपार में लोन मार देलो एक जना हां बाबा होइसे हो बाबा राउंड में खाली ऐसा मत बजाई एक जना कहले ऐसे ना होइसे बजला चली कैसे ऐसे डमरू सुन बाजे लाई होइसे लेके बजाओ तारे दुगो बहन के डमरू मंदिर में बजल था उनको कैसे बजावेले एगो गोरियाई रे काहे कि वो छोड़े लालो केहू के ना तो वहन लोग का बोल बड़ा टेढ़ हो पूछी पंडित जी का हो पूछी तेहू देहू दे तेहू देहू दे पंडित जी
बोलो आरती अब देखिए सब है ताली सब है लोग जहाँ नाम होला कि ना वो जाके धरती हुआ काशी प्रयाग वृंदावन से बढ़ के हो जाली जहाँ तक नाम जाला नू वो जाके आज तनी बोलब सब है कैसे हो अरे श्री सीताराम बोलबे त बोलू रे मयनुमा श्री सीताराम बोलबे त बोलू पागल मनुमा श्री सीताराम बोलबे त बोलू रे मयनुमा बोलू पागल मनुआ रामचंद्र की हमने क्या है अंतिम गाना ह जौन गावे खातिर बन जा तब ना शुरू कैले बन जा ललने कहला सोहर ना होला और ललनो कहला सोला तो हो गइल बा 4 गो लइका वाला तो हो गइल बा बड़ी पड़ी हुई 7 गो लइका वाला तो और में तनी मनी दोस्तरो हुई चिंता खाली चीनी खर्चे निकला था बाबू खाती दू दोसर ले जा 2 मीटर दूसरा फरवा लो 1 मीटर फरवा लो सरकार लिहले मथुरा में अवतार खास मामा करगार भाद अष्टमी अन्हारी में अपर खबरी से बेसुमार खुलल अपने केवार असुति गईले पहरदार भाद अष्टमी अन्हारी में देवकी कहली बारंबार सुनी स्वामी जी हमार ले जमुना के पार भाद अष्टमी अन्हारी में लेके चलले कुमार जमुना छोड़ली फुफकार अली हली चरण पखार भाद अष्टमी ये सारा दिन गाई मतलब बोली से खाली बजे ने हाय दोनों परिय में संजोग वियोग रस का श्रृंगार हो दो गो पक्ष हो जाला एगो संजोग एगो वियोग संजोग माने वियोग माने आरी बाहरी बोली मानो करिया था जले प्रेम ना भीतर उपजी नहीं तला गाना ना गावे अब बाबा श्री सन ठेले के बनला लई बबुआ हाय देखी छपरा ठठई महेंद्र मिश्र के हो ठठ चुनाई के गावे का रस पहचान ले कौन रस कैसे गावे के होला करुण रस वीर रस वात्सल्य रस श्रृंगार रस विभत्स रस कैसे गावे के होला चले ना मुंह पे जले भाव ना आई तले हाथों को पिटला से एक्टिंग ना कह जाला ओकरा के इना जे तमेव माता च पिता तमेव बंधु ऐसा ना हाय हमार बाबूजी गाना गावत रहे
बाबूजी ने गावत रहले बाबू गावत रहले उनको बाबा गावत रहले कसम बोलता नहीं कोनो झूठ बात नहीं खेबी त बाबूजी के गावला 18 बीघा खेत में त्रिपुरा में अभी बामनी का बोए नहीं जा पिटाई खाना बाबूजी के हमारा बाबा कहला ले राम सिंह का झाल बजाओ त लेकिन बढ़ती पके बढ़ती अभी तहरा से नहीं खेपा कि बाबूजी का अधो हमनी के झाल ना बजाइया अब तो गावत रहले होय से बाबूजी के बाबा घर वाला 3 तोर बाबूजी तो व्यास बोला बाबूजी के हम 3 तोर हरनी तब जाके हमारा गाँव के मिलो हमारा घर उहे आदमी कही हमारा घर आई ना हराई तो बंद कर दे आर 7 5 सखिया मिलके चलली जमुनवा ए सहेलिया मोरी रे जो है बंसी वाला बाके बाद ए सहेलिया मारो बाबू वाला के गोली के पूछा था बाबू वाला के बाबू वाला सुन उहे बतिया हो घर खोजत रहले घर मिल गइले आर 7 5 सखिया मिलके चलली जमुनवा ए सहेलिया मोरी रे मिल गइले नंद के किशोर ए सहेलिया और मिल गइले के किशोर ए सहेलिया मोरी रे 7 5 सखिया मिलके चलली जमुनवा ए सहेलिया मोरी रे 7 5 सखिया मिलके चलली जमुनवा ए सहेलिया मिल गइले नंद के किशोर ए सहेलिया मोरी रे देखला पदेल नगारी बोलला पमारी ए सहेलिया देखला पदेल नगारी बोलला पमारी ए सहेलिया मोरी रे देखला पदेल नगारी बोलला पमारी ए सहेलिया मोरी रे देखला पदेल नगारी बोलला पमारी ए सहेलिया मोरी रे दूर गइलयन रिकपोर ई सहेल मोरी रे चल रिकपोर सहेलिया दूर गइलयन रिकपोर मोरी रे हरकत फेंक के रोरी गोदरी कफोरी ए सहेलिया सारा बोल ए सहेलिया मोर जकरा कतना पानी गिरता नदी भइल सारा बोल ए सहेलिया मोरी रे और कहता जे अड़सन उतंग के माल भइल बड़े रूप रही तो औरी कादो करते औरी कादो करते बुझला हमनी ऐसा रहिते ए सहेलिया मोरी रे औरी कादो करते बुझला हमनी ऐसा रहिते ए सहेलिया मोरी रे रहिते गई तिरी ऐसन गोर ए सहेलिया मोरी रे आपू से बतिया वाला गगरी फरला तक चुनारी फारगा ऐसे फायदा का चल केस करता वो रहन दता तो रहन देले वकील जला केस करे नु तो बतावे केस हई हई बात वकील कहे ना कैसे करे कोई तो झूठ हो जाए तो में सजाई ना तो कैसे बढ़ाई चढ़ाई के कहता लो सुना मैया जसोदा जिरानी सबको मत कहो आ तोहरा से हम कहो तो आ तोहरा लाल का नइखे डोर आ
आ ढूकल फिरे ले घरे कहत रे सदरी काहे खातिर तो कहत आलो कि घर घर के पिए लनी माथा आ राह में देखो तुम्हारे ले कहत रे सदरी हम ना मानो हमार लइका है मलाई न खाला खरवल घी न खे पियत आई कहत ले माथा पे आज हमरा दुआर पर तो कहत आलो कि ठीक है बला लो के मन बढ़ावो आ सब कुछ छोड़ी गई है पढ़ावो आ साच बात अभी नहीं खी बतावो अल्लाह जो के मारे मुंह में ना तू कर तो मैं थके बेहुरी ले उतार आहे कहत में देले जुठार आ मुश्किल भइल बाबे चल दही आ कैसे केहू ब्रिज में अरे कहत रहले कि कदम खइबू आ बोला बोला के किरौनी झारतनी बोला बोला के ने एही के भारी बाटे फिकिरी आ सुनी है तो शोर कही दी है जसोदा जी कहतरी करे करे अरे लौड़ा करना तोरा के खराई से ठीक किया मलाई तोरा लिखे घुटाता माथा पियो छुते माथा के हमार शिकायत करावा लागल बारे रे डांटावा केने बारे एकरा अरे लौड़ा करना फिर भगवान देखी बहाना कैसे कर कैसनो केस खार जाई कहता जी मैया मरी मैं नहीं माखन खायो कहता मुंह में कैसे लागल बारे तो कहता बाल बाल सब बैर परो हैं पर बस मुख लपटाई हाय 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 जान के मरवावे खातिर लपटाए तो तरह से हाय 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 कुल मरवावे के लगा रहेला शहर तारा बुझात नहीं खे मैया जे मैं बालक बहिन को छोटो छीको कहीं भी पायो जसोदा जी कहे जे ठीक कहत हमार लइका कहत रे अरे हेला बजिन के कहला तू ले लुपतियाई सोचए मैया आ कैसे सिकोहर अरे सोचाए मैया कैसे सोचाए मैया कैसे सिकोहर बेटा संग के संहतिया घटिया कोई बरियारी देले मुहल पिटाई सोचिए मैया कैसे सीखो बेटा अच्छा कोई बरियारी कहले गईतिरी सुनन साच जिकिरी चढ़ी का रोहानी असही होई जो पिटाई और हम सुनता जे सदा गाले में मार देता रही किस भगवान कहता रही कहियो दूध पियले कहियो गाले में मार दिलिए कहि जे लइका मोटा त नहीं खे दूध ना पियस किस भगवान त जसोदा जी कैसे पियात पिला पिला हई चित कबरी के हो हई थवरी के हो पी लेबो त तार चिरकी बढ़ जाई तार गाल निकल जाई मोटा जइबो हमरा गाल निकल आ कहता जे कहियो दूध पियाले कहियो गाले में मार दिलिए कहि जे लइका मोटा त चल लिए ठीक कर चल तब जसोदा जी कहता जे रे खई हमार लइका ठीक होता खटाई देखाओ तर लो चाहता जिलार मत गिरो हैं दिन भर तनी का जमुना किनारा पर कालो जाई रहलु सरे सबेरे पानी के काम लागेला मान लेतानी दोपहरियो खा लागत थी आ सोंधिया घर का जली आ सिंगार पतार को के यूर से रुसा चोली पहिर के पानी भर जाई जाला माटी कोड़ावे जालू माटी कोड़ावे हम चिन्हत नहीं खी हमारा उम्र गिरला बदला हम इहो नहीं खी बुझो आतना पानी पे कर तौठल बाड़ू तो चंपा कल घर ही गड़वा लेला चाहे नार रगन में कटवा लसो आ चाहे ले बाप ले कह के बोरिए धसावा लो तो कहले तो मोटरा पर चल
लगे मोरा नवारे आवेलू अरे हमारा भवनवा छोट हो टाइम हो अरे देलू हमारा अरे बबुआ के अरे राम नाम से मन बन बाय बार गाते जीवन बनाल रे पगला हरि गुण गाते जीवन बनाल रे पगला Hey! नाल मुकल गई तेरी हर लौका चाहे मत लौका उनका के तनी देखो ना तू सबकर बालम है